Rajasthani Mix RMC live coverage. अरे राम, मारा पेट में घणो कुरकुर काट रियो। ए, बण तू नाजरीन, बण, बण तारे कई हो गयो है? अरे बारे, बोयो मिला गयो, बोयो। मारो घणो खतरनाक पेट दुख रियो है। बण तो घणी रूपाली नाच री तू, ने बण को बण की चक्कर पड़ गयो तारे? थे मने कटी कटी ले चालो। थने सफाखाने ले चालूं है? अजी सफाखाने की बीमारी कोने। जदे कटा की? मने इंजेक्शन में डर लागे। हैं? मने वो इंजेक्शन में डर लागे, मत ले चालो हॉस्पिटल। काए? हाँ। आपणे एक उठे ले चालूं थने देवरा में जरसिया बावजी के। अच्छा, वो नई धाम। हाँ, नई धाम। थे मने वठेस लेर चालो। वठेस ले चालां? हाँ, भोपो घणो ही पसंद है मने। हैं? देखां, भोपा जी ने ला पाड़ लूं देखां मूं। बुलाओ। बोलो देखां। भोपा जी हो। ओ भोपा जी। वो तने गाड़ी जो दिख रही हो, भोपा जी कोने तो। भोपा जी हो। कई वियो? राम राम। गांव में रहो, डेढ़ गांव में, पहला पाड़ा में। अरे धोक लागूं, भोपा जी? कई वियो? अजी धोक लागूं? अरे धोक तो लटके जी ने लागे ना। कई लटके? नामो। कटे नामो? नामो दिखे थोड़ी, अंडरग्राउंड है। कस्यो? ताकाजी को। ये ताकाजी कई हो री? ताकाजी केवे, ताकता रवे, कुण आ रियो, कुण जा रियो। हाँ। अरे भोपा जी, मारी लुगाई के थोड़ी तकलीफ होबी ने। हाँ, अठे तक लेर आयो। किने लायो? मारी लुगाई ने। लुगाई ने लेन आयो तो छोड़ जा, जा। का? कहो घणा देवरे कुकड़ा छोड़ जा, वांदा छोड़ जा, तो लुगाई ने छोड़ जा, जा और कई। छोड़बा थोड़ी आयो मने कई मैं। तो? वाको इलाज कराबा आयो। इलाज? मूं कई कंपाउंडर हूँ? नहीं, नहीं। तो? अरे वाको पेट दुख रियो, पेट। पेट दुख रियो, एक बार ले जा डाबो लेर। अरे वो कोने? तो? अने चेड़ो लाग रियो, चेड़ो। चेड़ो लाग रियो, पुरली बांध दे रे विकी। अरे भोपा जी, वो कोने? तो? अरे वाको पग पड़ गयो। अच्छा, पग पड़ियो, कशा गाँव आयो? भीलवाड़ा हूँ। आयो जो गेले जाणे? हाँ। तो गेले गेले जाइए, पग ला चलो, पाछो ला सबका दीजिए, मैं गई। अरे भोपा जी, तो भोपो कन गाडोलियो है? वो तो भाग रियो, पण थारे टेम पे काम तो दे रियो ने। अरे वा खेले घणी। अच्छा, खेले? हाँ। वो बता, बालका पेली खेले कि मोटेरा के पेली? अरे वो कोनी। तो? अरे वाने डाकण लाग री, डाकण। डाकण लाग री। लुगाया कतरी थारे? लुगाया तीन है वो। जदी तू कम कम रोतो पड़ियो, तीन है। अन डाकण लाग री जी की उम्र? वाकी उम्र होई ने भोपा जी। हाँ, उम्र तक के काम बोलता हूँ, बताओ। यो देवरो अलग है, उम्र परवणे देवता आवे, जो आवी कोनी। अच्छा, वाकी उम्र होई भोपा जी, देखो ने, 70-80 साल की होई। बुड्ढा खापा नट देवरे लायो, प्रमाण में सड़े में। अरे वो कोने? अच्छा, भेरूजी डेल बैठा, ले जाने। अरे दूसरी है, और है ने? अच्छा, और है की? लुगाया तीन मारे। अच्छा, विकी उम्र? वाकी होई ने 25-30 साल की। जदी खोटी मत वे, आठे दिन देवता ना आवे। का? और मिन्नो खाने जो देवता गर्मी की छुट्टियां में जाती का। आज तो बुलाना पेड़ी भोपा जी। बुलाना पेड़ी तो उम्र के हिसाब आवे, हूँ डायरेक्ट थोड़े आई। अरे वो कोनी, एक और है। विकी उम्र? वाकी उम्र है 16-17 साल की। धीरे बोल, धीरे बोल। का? मारो ठेको कोना, घणा पोपो बैठे, मारो दाखल करना लेगी दान में। अच्छा, हजार की बात है कई। हाँ। तू तारी तीन ही लुगाई ने लेन आओ। हाँ, लेन आऊँ। देवरे। हाँ, लेन आऊँ। तू लारे मत आइए। हैं, मूं तो लारे आऊँ। ये लारे आई। अरे थारो काम कोने उठे। कहाँ तो मैं तो लारे आऊँ। तू कह रही लुगाई के लेटियो भारी। हाँ, भारी। तने मालूम है भेरूजी को परचो भी? भारी। भारी? हाँ। भेरूजी भी आई। आई। डाकण भी आई। आई। तो तू वस में आयो। थारी लुगाई को लेटियो निकलो, फक, थारे वड़ गयो गप। तू लगे ना वेरी, लगे तो ना वेरी। तो ही मूं तो आऊँ। आई तो सेठी ऊपर से नाला नाली मत करी। कहाँ? डाकण भारा मेली रे। डाकण निकली जो। भारा मेली। थोड़ी घणी मेली ने तकलीफ है। हाँ, मेली। हाँ, सेठी ऊपर ही है। हाँ, ठीक। ला देवरे ला। लाऊं देखां। आजा, ओ मारा अन्नदाता। देख अन्नदाता आते ने मळक मळक कीधो अन्नदाता। ओ प्रदीना, जी मत काढो। ये भेरू जी, एक बार भेरू जी के लिए ताली बजा लो जोरदार। बैठो नीचे। वाह, सावधान, थोबड़ा उधर। हाँ, ला, हाँ। यो थाका वागो। बारो काढ छोरी। बारो काढ। अरे घोट मु काढ साले जमरी भाई। हाँ हूँ। अबे ला, भाया। ओ। अगरबत्ती। अगरबत्ती लाऊं, कसे लाऊं? टेलीफोन 30 नंबर देसाई। अच्छा, लायो। अरे कसी अगरबत्ती सड़ी कोनी। अच्छा ना दादा, मुंडो बांध, मड़ंग मड़ंग मत करो। ला देखां, ला भाई, गाजा बाजा करो। अगरबत्ती लो। अरे बाबा जी, यूं कांई कर रिया? धोक कठीने कठीने लाग रिया। ई भाड़े लागे धोक तो। हेलो। कठीने? ई भाड़े मुहूर्त दीने। धोक ऊं दूं? हाँ। इना मारो लो ऊं दे। अरे पाछो लात की दे पर ने मुहूर्त ना खांडी करना करे। अच्छा, असान की बात है कई? मूंगा बाव की मुहूर्त देख, मुहूर्त ही मड़क मड़क कर री। अंदाता, मुंडो बांध, ना सुनो ने। हाँ, देखा लोगों ला, तीनां नी हमें। आजो ई भाड़े। हमें ला। हाँ, आ री ने। ई वसली नी लाग री, पाली ने। लाग री ने। पाली ने लाग री। हाँ। देखो, कुआ। लाग री ने। पूछ लो। क्या? नहीं लग रही? तो इधर क्या कर रही, नहीं लग रही तुम्हें? धोक देने आई। धोक देने आई। तुमको नहीं लग रही है? नहीं। कुछ कुछ तो होता है। नहीं। अभी फकक फकक कैसा हो रहा था, मालूम नहीं क्या? हाँ, भाया। ओ। देखा, भेरू जी लूरा वूरा गाओ। हाँ, गावां सा। मारा अंदाता आवे। ठीक। ऐसे बैठो। हाँ। Sit down. रात अंधारी गेलो चीकणो रे भेरू दर पुर वन में, एकली रे भेरू दर पुर वन में, एकली। हेलो। ये हीरा गुजरिया ढोला के ये दमके आवजे, तू तो खुलाए लटूड़िया आवजे। माथे वो चरिया दूध की वो मने जाणो भटवाड़ा रे, देव रे वो भेरू जाणो चलाण्या रे, देव रे। हेलो। ऊंचा करो, ऊंचा। यो भीमगढ़ को गेलो किसे था, भीम को? कई है बाबा जी? हैं? कठे जा रिया? घरे जा रियो। कां? अठे कई है? अठे इलाज करणो है को? कोई करे, तू ही करना है। मारे में तो थां कने कां लातो मैं। हैं? मारे में अगर इलाज होतो, तो थां कने कां काम लातो मैं। मारो नाम है होटल में। अरे अठे वा कठे भड़ता हो? कई बात है? कई बात है? देख ले, थने दिख रियो कई फेरी जो। अरे, के तो भड़ता होती बताए के। कई बात है, कठे जा रहे हो होटल? थे कई कियो, इके पेट में दुख रियो लुगाई है। हाँ। ये what is the problem? अरे तो हूँ कह री, इके आंगली में बसकाटो हो रियो। बसकाटो? हाँ। पर ने बाकू तो मारे ट्रक कांटो करना करे। इके तो बसकाटो वे रियो। हाँ। थे कई के पेट में दुख रियो। हाँ, हाँ। पेट में ऐसा नहीं दुख हूँ। बसकाटो रे जो कह रिया तो। बसकाटो। हाँ। ठीक है, 1 मिनट। अन्नदाता। हाँ। हाँ। कई उदा माथे मांग रियो हूँ। अरे हाँ। भैरू जी। हाँ। इको काम कर दा। हाँ। कर दा कई? हाँ। अरे कर दा। कर दे। कर दे। बाबा जी को ऊंचा बोलते। अच्छा, था कह रो, मूं कह रो? मूं कह रू। तो मूं वही फाटक में लटक री थी। मूं जाऊं, बात ही करना है जो। अरे नहीं, नहीं। थाने मारा बीं ने परवेश होने पेड़ी। हाँ, हो जाओ। कई हो जाओ? परेश। अरे गाबा के परेश नहीं करनी। बीं ने परेश वेणो। हाँ, हो जाओ। हो जाओ। आगू आओ के पासू? पासू। पासू आओ तो पासा हट निकल जाजो, जीव घबरा तो हालो। हाँ, लगा थोड़ी जगह, लूर गा लूर। लूर गा मां। अरे भेरू जी रा चौक में रे। हो ये तो डाकण्या रमे रे सारी रात रे, बंटवाड़ा भेरू, ब्याह का भेरू, छोरी मत दीजे, छोरो दे दीजे, चाहे काणियो दीजे, चाहे लूल्यो दीजे, चाहे एक हाथ को, चाहे राजी करजे, बेराजी करजे, बंटवाड़ा भेरू घणो संभालजे रे। हेलो। ए भेगो आजे रे, भेरू मारा भेगो रे आजे। अरे भेगो आजा रे, भेरू जी मारा, ओ आजा रे। अरे ऊभी रे, ऊभी रे मालण की देवे ओळबा रे। हो, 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 हो। अरे मारा बागा में, अरे मारा फुलड़ा में कीधो नुकसान रे बड़ली का राजा। बंटवाड़ा भेरू, चलाण्या भेरू, ये लांब्या का भेरू, भेगो भेगो आजा रे। कहियो। कहाँ चल दिहलू ऐसे सिंगार कई के, कहाँ चल दिहलू ऐसे सिंगार कई के, हमर दिलवा पे गोरी तू वार कई के, हमर दिलवा पे गोरी तू वार कई के। अरे बाबा जी, ऊं के कर रिया? ऊं के कर रिया? होयो कई? थने देख रियो रे, कई वे री। कई है बताओ ने। अतरा मनकन दीज्यो, थने दीज्यो भाई। मन तो न दिख्यो। नहीं दिख्यो? हाँ। एक बार बता। हाँ। थारे थप्पड़ की दे सहन कर ले। हाँ, कर लो। मुक्का की दे सहन वे? नहीं आवे। अब आंगली दकला में थारो बाप गंगारा में सहन वे गई। अरे वो कोनी। तो? या खेरी मारे वो छारियो अमर चूड़ो। कई छारियो? अमर चूड़ो। कुणी देवे? थे। मूं चूड़ा पेरूं? हाँ। मूं लगा रूं? के लारी प्लेन घूमतो भी ले चूड़ी ले, बंगड़ी ले, वेंचतो फिरूं? अरे नहीं, नहीं। हाँ। अणी छोरी के है दूसरी मिस्टेक। कई मिस्टेक? डाकण आकण दे लाग री। जिद की लाग री। कई दूसरो खपटो। और जोरदार खपटो है। है। हाँ, एक बार जोरी लगा। हाँ। डाकण ने बुलावा। बुलाओ देखो। सुन। हाँ। या डाकण थाको आ जाई? ना आवे। मने बुलाणी पेड़ी। हाँ। पण इमें एक चक्कर है। कई चक्कर? या ढोल डमको ना आवे डाकण। जदी कसान आवे? या कई बाया आजकल की डाकण 2017 की। अच्छा। फैशन वाली। हाँ। आजकल की डाकण ढोल डमको ना आवे। जदी कसान आवे? फिल्मी गाणो गाणो पड़े। कोई गाई? मूं गाऊं रे। थाने ईज गाणो हो? अबे मने हाथ कर मिले मैं। हाँ तो गाओ, बोलो। हो, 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 लो, लो, लो। झलक दिखला जा, ए डाकण आ जा, ए पाछी परी जा। यो चक्कर पड़ रियो? हाँ, सही बात है। अरे एक बार आजा, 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 आजा। सॉरी, सॉरी, हाँ, हाँ। सॉरी। अरे पप्पा, तारो काळजो खाऊंली रे। अरे कई हो पप्पा जी, ओ पप्पा जी। मर गया, मर। हैं? पप्पा जी हो? ओ पप्पा जी। खाटली लाओ, खाटली। भैया, आप दोनों चले जाओ, उनको उठा के लेके आ जाओ। थारा बाप। हाँ, दो जने। ये थारा बाप का नौकर थोड़ी, मने ले जाए। भैया, चार जने आ जाओ, दो और आ जाओ, चार जने आ जाओ ना, दो जने और आ जाओ, आओ ना। आप आ जाओ भैया, एक और आप आ जाओ। यहाँ पे लो। आज मोरे पिया घर आवे, चौक पुरावो, माटी रंगावो, आज मोरे। खड़ा करो ना इनको यार, खड़ा करो, खड़ा करो। आ जाओ, आ जाओ। पैर उधर कर दो, उधर। हाँ, पैर उधर कर दो, मुंह इधर कर दो। हाँ, अब खड़ा कर दो। बस, बस। अरे, आप खड़ा करो। कई हो, कई बात ही पप्पा जी? ओ पप्पा जी, रोका रे, कई हो? ओ, मारा नाथू बा। अरे कई हो, रोका रे पप्पा जी? अरे बावना कई कह री, पप्पा काळजो खाऊं। हूँ थोड़ी कह री हूँ या। हैं? हाँ, डरत, हाँ। अरे पप्पा, तारो काळजो खाऊंली रे। अरे मूं ई तने नी छोड़ूलो रे। हाँ, हाँ। काग चौला रे। हाँ, हाँ, सावधान। अरे बेरिया, तेरे मुंह में मूतूं। कई बात है? क्या हुआ पप्पा जी, क्या हुआ? साइलेंट क्यों हो रहे हो? कई हो, कई हो, साइलेंट का हो रहा? कई हो, कई नल फिटिंग करा रिया कई? हैं? पाइपलाइन डलवा रिया कई? कठे? या कई कह री, मुंडे में मूतूं। मारो मुंडो नारदो है। का कई हो? पी लो ने को, मुंह तो पवित्र हो। थे चाखियो? मैं तो नहीं चाखियो। मारी बात सुन। हाँ, सुनाओ। भेरूजी के कसर पड़ री। कई कसर पड़ री? अन्नदाता, कई चावे थाके, फटाफट बोलो। बकरी हो। नहीं करियो। अच्छा, और ही? बोतल। की की खटेगी? हो। आप पियो? हो। हो। हमें केम बोलूं छूं, गुजराती छूं काई? अच्छा, सावधान। देखा, लगा जोरी। हाँ, देखा भाई, समझ। दोनों दे मूंछां के तावे। बाबा आव, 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 दोनों दे मूंछां के तावे। अरे दे मूंछां के ताव, बापजी दे मूंछां के तावे। दे मूंछां के ताव लाडला, दे मूंछां के ताव। अरे दे मूंछां के ताव लाडला, दे मूंछां के ताव। भेरू मारा, भेरू मारा, भेरू आव, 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 बाबा दे मूंछां के ताव। अरे आजा रे आजा। चालू कर, चालू करी ना। हेलो। बोल, थारो नाम कई? ई मत कर। आ, आ, आ। मारो नाम पाछी छू रे बेरिया। हैं? हैं? What is your name? My name is Dakan. English में बोलती है? Yes. तो my name is बेरिया। बोले नी, छोरी ने बोले का पाड़ री। या मने जलेबी कोनी खुआई रे बेरिया। देखा कुआ, जलेबी इसको खिलाई क्या? नहीं। नहीं? नहीं। तो इधर क्या लेने आई? नहीं। अब खाएगी जलेबी? हाँ, खाऊंगी रे बेरिया। अच्छा, अब तेरे को थारा कई कई चाह रहे हो, फटाफट बोल। मारे घणी घणी चीजां चावेली रे बेरिया। हैं? घणी घणी चीजां चावेली रे बेरिया। थने घणी घणी चीजां देऊं ए डाकण। हाँ, हाँ। भाया। ओ। यो ले पेन। हाँ। जो केऊं लखन मोटी लसण बणा। हाँ, लखूं सा। इस पालटा। आ गयो। नीचे बैठ। बैठ गयो। जो जो केऊं लिखजे, बरोबर बोलजे लारे। हाँ। एक बोरी शक्कर की। एक बोरी शक्कर। एक बोरी खांड। एक बोरी खांड। एक बोरी चीनी। एक बोरी चीनी। लिख दिया। कई? एक बोरी शक्कर की, एक बोरी शक्कर की, एक बोरी खांड की, एक बोरी चीनी की। चीनी। हाँ। लिख गया? लिख गया। और? 100 पीपा घी का, 100 पीपा चोपड़ का, और? 100 पीपा तेल का। 100 पीपा घी का। और 100 पीपा चिंगट का। चिंगट का। हाँ। चोपड़ का। लिख दिया। तेल का। लिख दिया। आगे गांव को नुकतो करनो पड़े। हाँ। और हाँ, हाँ, सावधान। और जलेबी खाऊं। जलेबी, लिख जलेबी। हाँ। और? मरकरा। मरकरा। हाँ। गनमन। गनमन। हाँ। लिख दिया ना? कई लिखियो? जलेबी, मरकरा, गनमन। जलेबी देखी? देखी वो? कठे मिले? मिष्ठान भंडार पे। गनमन कठूं लाई? थे केवो जटूं। गन मने सुबह 5 बजे पहली ना मिले। हाँ, हाँ। और? लिपस्टिक। लिपस्टिक। हाँ। कई लिखियो? Lipstick. Late paste test. Late paste test. काजल। काजल। बिंदी। बिंदी। एक्वा। एक्वा। एक वो। एक वो। कई? एक्वा ने एक वो को मतलब नहीं मुझे? नहीं मुझे। थारो बाप और भाई। ठीक। और? अतरी अतरी चीजां छावेली रे बेरिया। तो छोड़ दी? छोड़ दूंगी। देखा जोड़, कैलकुलेटर में हिसाब कर कतरा को सामान। हाँ, जोड़ूं। किमें जोड़ रियो? कैलकुलेटर में। कैलकुलेटर में। हाँ, कैलकुलेटर में। फटाफट जोड़। जोड़ दिया बाबा जी। कितना भैया? 1,01,000। यो किसो हिसाब है? 1 लाख? 1,00,000। उल्टो हिसाब। ये 1 लाख कितना है? 1,00,000। अने 1,00,000 कितना है? 1 लाख। यो किसो हिसाब है? अच्छा। कर भाया। ओ। अतरा पैसा दे दी। दे दिया मूं तो। किने? दुकान वाला ने। मैं देखे मने दे दिए। और थारा मन में कई बीमारी बीमारी है? और कह सके, 5 मिनट को टाइम। हाँ। बीमारी तो है ना। कई? मारे कोनी। तो? मारी बेना के। कसी बेना के? बीके? हाँ, बीके। भाई मुंडो बोरो बोरो वे रियो आजकल। हाँ, मने नंगे पड़ री बीमारी है जो। कई वे रियो है? भेरू जी। भेरू जी। बोपा जी। बोपा जी थोड़ी वे रियो। अरे सुनो तो सही। हाँ। वीको घर को धणी बीमार घणो रेवे। कीको? मारी बेना को, पावणो। इको? हाँ, इको। ये थारी बहन है? हाँ, मारी बेना है। अरे तेरी बहन को। कई? नमस्ते, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। या प्रेम से कर लो। हाँ। कई वो है इके? इको घर को धणी बीमार घणो रेवे और एक ही माचा पे पड़्यो रेवे। तो वो कोई माचा बदलतो थोड़ो पड़े, एक पे सूतो रे। अच्छा, सोरी हारे गी? गी ने। कतरी बार? सात-आठ बार चलगी। जदू पामणो मांदो रेवे। बीमार है खतरनाक। अच्छा, सोरी की उम्र? 20 साल। और पामणा की? 10 साल। बात है कैपेसिटी माने वेरी है तो। कई हो? जदी बीमार नहीं, नहीं घर को धणी। खा। छोरी की उम्र 20 साल। हाँ। पामणा की 10 साल। हाँ। पामणो मरेगा। हैं? बोपा जी, अशान कशान के रहे होते? बस मेरी आपणी गारंटी, मरेगा वो। ताने तैयार करनो पेड़ी। तैयार नो वे मेरी। ताने कई न कई कारी तो लगानी देखो, पेड़ी। गांव वाला पहली तो नी छोरी को कीधो बाल विवाह। अबे छोरी की उम्र 20 साल, पामणा की 10 साल। 10 साल। मरेगा पामणो। क्यों? देख ले, 10 की मोटर, 5 को स्टार्टर, पत्तियां लोड ही ले री। और गट्टा फांदा तो? गट्टा फांद से मोटर पड़ जाएगा। हाँ, हाँ। और? और बोपा जी को पेट दुखे। हैं? पेट दुखे को। पेट दुखे? हाँ। या हारो आई? आई। कशा गेला आई? इके ससुराल का रास्ता में आई। रास्ता में आई? हाँ। गेला में एक बोळियो आयो। आयो। उठे कई कीधो गोड़ में? कई कीधो? पूछ, हाँ, हाँ। मूतियो। का पहले ने मूती हूँ? अरे भोपा जी, मूत तो सही, लेकिन जगह को फर्क पड़ गयो। अच्छा, जऊं चक्कर पड़ गयो। हाँ। ठीक है, निकल गई। अबे गांव वाला हुणजो, ये नवा भेरूजी प्रगट विया आज हुई। पाला नोरता आवे जदे अणी मुहूर्त ने अठीज बैठी राखणी। कोई हलाणी ने। हंगळी गांव का मने नोरता उठाणा, अणी मुहूर्त ने वणी तळाब में नाखणी। चारी हाथ में बाहर नाख ना जो तरन पसिया जाली। पापा जी। हाँ। जाता जाता बरखा पाणी के केजो। बरखा बाणो आई रे का दिन में। कदी आई? दिन में नहीं। अब कदी आई? परसों दिन आई। थाने ध्यान है? ओ, परदेसी। थाने ध्यान परसों आई जी। हाँ। कदी मोटी बरखा ने वे। कदी? वावण वे, वावण मावटा। है। हाँ। कदी होई? एक मावटो हूती वेले को। नाडा खाडा पड़ जागा। अच्छा। एक मावटो रात की 12 बजे। हाँ। छांटो एक ने पड़े। जदे कई पेड़ी। एक मावटो सुबह 5 बजे। हाँ। आवे ना, कोई भरोसो कोनी। और और पापा जी, हाँ। मारे एक और प्रॉब्लम है। ये कई बड़े लुगाया रा धामा है। लुगाया हो? प्रॉब्लम ही प्रो। हाँ, हाँ। आया तो मैं सोचो भाई पूरी तैयार करवा। हाँ, बोल फटाफट। एक है ना, मने खाणो खाया बाद में भूख कोनी लागे और सोया बाद में नींद कोनी आवे। या किसी बीमारी है? खतरनाक प्रॉब्लम है। रोटी खाए पछे? भूख कोनी लागे। हाँ। सोया बाद में नींद कोनी आवे। ये ले। यो कई है? ये देखी तो भाई। अरे बारे कशा लेणी ने कड़ी कड़ी लाई। पकड़ पहले। इने क्या लेणी? अरे ये तो अतरी बड़ी है, कशान लेवो इने? इने लेणी सुबह उठो पहली, रात को सोने के बाद। लेनी कैसे इसको? सुबह उठने से पहले। हाँ। रात को सोने के बाद। यो कशो है इलाज? जैसी बीमारी वैसा ट्रीटमेंट। पर अतो बड़ो क्यां लेऊं? अशान ही लेणे। जाऊं? जाओ। भाया। आओ। 251 रुपया भेरूजी के पाट पे मेल। कार्यकर्ता बुलाऊं ना सा। कार्यकर्ता, आ जाओ भाई, रखो। ये लुगाई थारी, कार्यकर्ता की? लुगाई तो म्हारी हो। तू मेले ना। हाँ, हाँ। जल्दी मेल। मैं तो अकानु कर काम कार्यकर्ता नकु। टेम कोन, 1 मिनट वो। अन्नदाता छावे पेट पूजा। हाँ। ओ। जल्दी लो, ओ। कार्यकर्ता आ जाओ भाई, कोई भी। 101 रुपये रख दो। हाँ, जल्दी मेल, हाँ, हाँ। लारे, लारे, शांति रखो। पेट पूजा की आज ही कैसे बोल रहे हो? ये लाओ नहीं, नहीं। लो गोपाल जी। हाँ। वा सा। 1 मिनट। अन्नदाता थाके छावे? मारे रेवा दो, रेवा दो। वा लो। कई कह रो? कई कह रो? वाटर पीऊं। वाह, अन्नदाता अटे मिलजो, आगे मत मिलजो, वाह। उठो पर आपणी दाम खत्म। हेलो। 1 मिनट। ताली तो बजा सको, आनंद आयो।